I have in the last few years I have been connected with the digitskills.pk. वहाँ से मुझे बहुत कुछ सीखने को मिला और आपके भी वहाँ से मैंने कोर्स किया। और सर इसके अलावा ये है कि और मुख्तलिफ वेबसाइट से मैं कोर्स कर रहा हूँ। सर इस वक्त मुझे गूगल से भी स्कॉलरशिप मैंने अवेल की हुई है और डिजिटल मार्केटिंग एंड ई कॉमर्स के अंदर मैं भी एनरोल्ड हूँ, तो वो भी नेक्स्ट 2 वीक्स में कंप्लीट हो जाएगी। इसके साथ साथ मेरा ये प्रोग्राम है कि नेट अकेडमी सिस्को नेटवर्किंग अकेडमी, वहाँ से मैं पाइथन प्रोग्रामिंग का कोर्स करूँ। उसके बाद ये है कि एक है अमेज़ॉन वेब स्टोर, उनकी अपना है एक स्कॉलरशिप प्रोग्राम है यूडेसिटी पे, तो उन्होंने भी वहाँ से मुझे ऑफ़र की हुई है स्कॉलरशिप की। तो सर मेरा बैकग्राउंड BS टूरिज्म एंड हॉस्पिटैलिटी का है और मैं साथ साथ इन ट्रेंडिंग एंड इमर्जिंग स्किल्स पे भी काम कर रहा हूँ, सीखने की कोशिश कर रहा हूँ। एनरोल्ड नहीं हूँ किसी ऑफिशियल इदारे से, किसी ऑफिशियल यूनिवर्सिटी से। सर मैं ये पूछना चाहता हूँ कि क्या आया ये ठीक है इस तरफ, क्योंकि स्टडीज टूरिज्म एंड हॉस्पिटैलिटी है, मैं साथ डिजिटल मार्केटिंग जो कर रहा हूँ, इसके साथ मैं ये जो पाइथन है, पाइथन के बाद अमेज़ॉन वेब स्टोर का AI एंड मशीन लर्निंग का कोर्स है ये करूँ। उसके बाद अगले साल मेरी ये है, मैं ये सोच रहा हूँ कि मैं जो डेफ एक इदारा है पाकिस्तान का, आप जानते हो, वो टूरिज्म एंड हॉस्पिटैलिटी के भी प्रोजेक्ट्स कर रहे हैं, तो मैं सोचता हूँ कि उनके साथ भी कोलैबोरेट करूँ और स्टूडेंट एम्बेसडर का प्रोग्राम करूँ, ताकि एट द एंड ऑफ द डिग्री प्रोग्राम मेरे पास ना सिर्फ एक टूरिज्म एंड हॉस्पिटैलिटी की डिग्री हो, बल्कि कुछ करने के लिए टेक्नोलॉजी का इस्तेमाल करते हुए कुछ ना कुछ चीज़ मेरे पास हो। बहुत खिलाड़ा बिछाया हुआ जिंदगी में, एहसास है कि नहीं? बहुत चीज़ें फैलाएंगी थॉट्स की ना, तो कहते खिलाड़ा हर चीज़ करने, लेज़र फोकस, प्रिसीजन फोकस अगर हो पाओ तो चॉइसेस आसान हो जाएंगी। डिग्री है हॉस्पिटैलिटी में, अब ऐसा तो नहीं है ना कि हॉस्पिटैलिटी खाली लाहौर जाके डेफ सिंह की होती है, मतलब ठीक है वो तो करियर वाइज पॉइंट ऑफ व्यू। AIT रवात जाएं, इनोवेस्टा रवात, और वहाँ पे हाशू ग्रुप ने पूरा एक फ्लोर रखा हुआ है हॉस्पिटैलिटी का, पूरा एक फ्लोर है हाशू ग्रुप ने, जाएं वहाँ के उनके पीपल बने, उनके स्टूडेंट बने और जाके सीख लें। ये शॉर्ट डिग्री कोर्सेज हैं, इस पे इफ़ आई वर यू एंड इफ यू मेट मी 2 years बैक, मैं शायद आपको कहता कि ये 4 years कॉलेज डिग्री इस पे करने की ज़रूरत नहीं है, मैं शायद ये कहता। क्यों? क्योंकि ये स्किल है, ये मैनेजमेंट है और ये हैंड्स ऑन एक्सपीरियंस है। अगर आपकी जो तालीम है, अब तो छोड़ना नहीं है, अब तो 2 साल हो चुके हैं ना, 2 साल रह गए हैं। बहुत सारी चीज़ें ऐसी हैं जो इंटरकनेक्टेड हैं, पर बहुत सारी चीज़ें ऐसी जो इंटरकनेक्टेड नहीं हैं। मिसाल के तौर पे हॉस्पिटैलिटी और क्या दूसरा जी सर क्या कहते हैं वो आशू वाला हॉस्पिटल, नहीं उसको कहते क्या है, हॉस्पिटैलिटी क्या, होटल मैनेजमेंट हॉस्पिटैलिटी, होटल मैनेजमेंट। अब ये जाएं AIT रवात, यहाँ से थोड़ा दूर है, मेन बिल्डिंग नजर आ जाएगी, AIT इनोवेस्टा लिखा हुआ नजर आ जाएगा, जाएं जरा जाके उनसे मालूमात लें। वो हैंड्स ऑन एक्सपीरियंस बता रहे हैं, बिकॉज उन्होंने पाकिस्तान भर में होटल चलाए हैं आशू ग्रुप ने। आशू ग्रुप का क्या चेन है जरा बताइए। सर उनके जो CEO थे वो सदरुद्दीन हाशवानी साहब, और सर उनकी PC होटल्स हैं रावलपिंडी में, ठीक, और कराची में, ठीक करो। और सर इसके अलावा उनकी फाउंडेशन भी हाशू फाउंडेशन, और मैं लास्ट वीक उनके फाउंडेशन भी गया हूँ, मैं पाकिस्तान सर्विसेज लिमिटेड गया हूँ सिर्फ, और मैं PC होटल सदर में गया हूँ सिर्फ एक चीज़ के लिए, वो इंटर्नशिप के लिए, लेकिन वो अब तक मुझे कहीं से भी रिस्पॉन्स नहीं मिला। इसको कनेक्ट करा के उधर से करवाएं उधर से। बट मेरा सवाल अभी भी उधर ही है, वापस सवाल उधर ही है। इस सब का जो एक साइड पे आप सीख रहे हो, इसका ये AI और ML से क्या ताल्लुक है, ये मुझे समझाओ। सर वो इस वजह से, क्योंकि मैं ये इस वजह से समझना चाह रहा हूँ क्योंकि एक तरफ है मेरी डिग्री, उसके लिए मुझे यानी कि पाँव पे खड़े होकर बाकायदा जॉब करनी होगी, ड्यूटी करनी होगी। मैं ये चाहता हूँ कि मैं अगर ये सॉफ्ट स्किल्स सीख लूँ, प्रोग्रामिंग सीख लूँ, तो मुझे एटलीस्ट एक यानी कि टेबल चेयर की जॉब करनी होगी जहाँ पे मैं, और दूसरी बात ये कि मैं रिमोट जॉब भी कर सकता हूँ। तो फिर उस डिग्री का क्या होगा?
جو آپ نے 4 سال کی. تو میں یہ سوچ رہا ہوں کہ چونکہ ڈیف سنس ایسا جا رہا ہے کہ ٹورزم اینڈ ہاسپٹیلٹی کے اندر پروجیکٹس کر رہا ہے, سافٹ پروجیکٹس ہیں وہ جن کے اندر سافٹ ویئر کا استعمال ہے, جن کے اندر پائتھون کا استعمال ہے, ٹھیک تو اس کے لیے ایک آپ جو ڈیجیٹل مارکیٹنگ کی پر زور دیتے ہیں, بیچنا سیکھ جاؤ تو کمانا شروع ہو جاؤ گے, تو اس کے لیے میں گوگل سے بھی تو آسان حل بتاتا ہوں میں. یہ اسکل سیکھنا, اب آپ نے لاجک بتا دی ہے نا, یہ ضروری ہے. آپ جائیں learneasy.pk پہ, اور rather than you going to a physical institute, پورا کا پورا پائتھن اور ڈیٹا سائنسز دونوں کور کی ہوئی ہیں ہم نے. جائیں, ڈاکٹر نعیم مصطفیٰ, کوئی 12 گھنٹے کا کورس ہے سر, پریکٹس کریں. rather than you going to a physical institution اور انسٹیٹیوٹ پہ جا کے وہ پریکٹس کریں, اپنے آپ پہ ٹائم لگا لیں, ایسے بہتر. ڈگری کنٹینیو رکھیں. مین وائل ہاشو گروپ کا ایک چکر لگا کے آئیں ادھر, یہ جو روات پہ. دس شوڈ بی اے کورس آف ایکشن. بس یہ 3 چیزیں. سافٹ اسکل سیکھنا بہت ضروری ہے, اس میں تو کوئی دوسری رائے نہیں ہے, بٹ چینلائز سافٹ اسکل ہو نا. اب صرف پھر اے آئی کی بات ہوگی, باقی باتیں نہیں ہوں گی, کیونکہ آپ اپنے آپ کو بہت سارے آپشنز دے رہے ہو. And when you are giving yourselves ample lot of options, therefore you are confused. So آپ نے اپنی ڈگری پوری کمپلیٹ کرنی ہے. آپ نے یہ 3 مہینے کا کورس کرنا ہے ڈیٹا سائنسز کا, جس میں آپ پائتھن سیکھیں گے. پریکٹس آپ خود کریں, گھر میں آپ کے کمپیوٹر ہوگا, لازماً ہوگا, ٹھیک ہے نا. بہت اچھی بات, بہت اچھی بات جی. اور اپنی ڈگری پوری کمپلیٹ کریں, اس کو اے آئی کے ساتھ جوڑیں, اینڈ دین جن ایکسل ان یور پبلک. لیکن آئی مسٹ گیو یو اے ریئلٹی چیک. اب 2-3 سال لیٹ ہیں, 2-3 سال لیٹ ہیں. 24 سال کا مطلب یہ ہے کہ 25 یا 26 کے بیچ میں آپ یو شوڈ بی آن یور فیٹ. ابھی آپ کی 2 سال کی ڈگری اور رہتی ہے, ٹھیک ہے. تو وہ اٹ از اباؤٹ ٹائم کہ اس کو کمپنسیٹ کرو اپنے اے آئی کے ساتھ. یو نیور نو, آپ مجھے ٹھیک شاپ لگ رہے ہیں, یو نیور نو کہ آپ اپنی اے آئی کی اسکلس فری لانس مارکیٹ پلیسز پہ بیچنا شروع کر دیں. پتہ لگے آپ اپنی کالج ڈگری کی فیس خود دینا شروع ہو گئے. پتہ لگے کہ آپ اتنا اچھا کمانا شروع کریں کہ آپ چھوٹا سا دفتر کھول لیں. سو اس کو ایسے سوچو. آپ کا جو ایمفیسس اور فوکس ہے نا, وہ آپ کا فائل بھرنے میں ہے. ادھر سے ایک پروگرام کر لیا, ادھر سے ایک پروگرام کر لیا, ادھر سے ایک پروگرام کر لیا, دیٹ از فائن. لیکن اب آپ اپنے آپ کو لیزر فوکس رکھیں, صرف ایک ہی کام کرنا ہے, وچ از اے آئی. اس میں ڈیٹا سائنسز آ رہا ہے. دوسرا, میں نے ڈگری کمپلیٹ کر لی. اور تیسرا ایمفیسس یہ کہ اس اے آئی کو جو سیکھ رہا ہوں 90 دن میں, اس سے میں نے انٹرنیٹ پہ پیسے کمائے. بٹ دیٹس اباؤٹ اٹ. چوتھی کوئی چیز نہیں ہے, کوئی ضرورت نہیں ہے آپ کو. لیکن سر مسئلہ یہ ہے کہ ڈائریکٹ میں انٹرنیٹ پہ نہیں آنا, میں پہلے انٹرنشپ کہیں حاصل کرنا چاہتا ہوں. مل جائے گی نا. جب دیکھو نا, یہ اچھی سوچ ہے آپ کی, یہ بہت اچھی سوچ ہے, لیکن جب آپ کے پاس اسکل سیٹ ہوگا تو انٹرنشپ ملے گی نا. ابھی آپ کو کون انٹرنشپ دے گا وین یو ڈو ناٹ ہیو اے اسکل سیٹ. 90 دن تو دو نا اپنے آپ کو اسکل سیٹ کے لیے, بہتر ہوگا.